बनावत रहियो। हाँ देखा गाना आइयो। हाँ सुना बरखा बरसे चाहे बम्बर से बुढ़िया के मिले खातिर मंतर से बहुत दबा दबा के एकदम ये जा सुनते चल जरा रिकॉर्ड दी जा जा। का काल रलिया रे समदीन का साला का कई डालत रे बरखा बरसे चाहे बम्बर से बुढ़िया के मिले खातिर मंतर से बरखा बरसे चाहे बम्बर बरखा बरसे चाहे मंतर सवारिया नियर लागत रहे सवारिया नियर लागत रहे सवारिया नियर लागत पता हो जाता अकेले भूत खनिया बैठा रहता घर में हमरे तो एगो नसीब बाटे भूतनी बन के बैठा रहता ना घर दुआर में केहू ननद बाड़ी उतना जवान हो गए घूमत रहता मन करता भाग जाए कहीं नैहर चाहे कहीं भी तो ऐसे चल एगो हमार मर्द बाटे वो तो और दुहेड़ा नियर घूमता आ दीदी बानी बड़का भैया बानी तो बम्बई जाके रहता लो ऐस करता लो हमार मर्दा पकलोला गांव देहात में रख के हमारा देहाती बना के लगा और चाहे बरखा बूटी बरसे बुढ़िया से मुगमान न करे मन करे ना जी सवारिया नियर लागे हम सवारिया नियर लागे ए पुतैया सवारिया नियर तू लागे के हां अरे तू ये सवारिया नियर लागे का कहत शर्म नहीं लागत अरे हम तो का कन्या रे ए सवारिया नियर लागे का तरह नहीं ना हो जो बना का बना जो बना थे ये सवारिया नियर लागे का बनाई ये का तरह लीना हाँ ये सवारिया नियर लागे जो बना रे बताई का बनाई अब हम तरसे चाहे बिजली कड़के बुढ़िया से मिले खाती मंतर से तू सवारिया नियर लागे तू सवारिया नियर लागे बना जो का बनाई जो ये सवारिया नियर लागे जो बना जो नहीं का बनाई चाहे बिजली तड़पे चाहे बादल करे बताई का बनाई तू ये सवारिया नियर लागे चाहे बिजली तड़पे चाहे बादल करे तू ये सवारिया नियर लागे जो बना रे का बनाई रे नतिया तो गाड़ी दे भी रे गाड़ी दे भी रे गाड़ी दे भी रे गाड़ी दे भी रे वाह बिजली तड़पे चाहे बादल करे तू ये सवारिया नियर लागे कहना बना रे का बनाई हमके बहुत मन करत रे का मन करता चाहे बिजली तड़पे चाहे बादल करे बुढ़िया से मिले खातिर मन उठा ले पुटना के ऊपर है हला तू ये सवारिया नियर लागेलू देखी बाबूजी होश संभाल के बतियाई करे केकरा कहतनी अरे जो बना न रे का बनाई ये सवारिया नियर लागेलू तू जो बना ना बनाई हम काहे न सुना रे का बनाई बताई ना चाहे ना ये सवारिया नियर लागेलू रे बाप बनाना रे टाइम पे नहीं जाए अरे बड़ी नीक लागल रे का होलो जी ए पतैया कहाँ रहले रे घर नहीं बड़की माई के घरे तार बड़की माई में आग लागो खाली वही जरा तरू काहे ना उन्हीं घर त पैदा हो गई रे काहे ना वही त पैदा हो गई रे पैदा ये हम तो यही जगह खाली त कहाँ जाई बिरे का बोले भौजी का रुआ तरू पता ना का
तनी सवारिया गोल गोल चला गेलू आगे लगा काहे दर मुहवा पुआ नहीं हो गल जोरा पकड़िया हुआ बड़ा गोल गोल पुआ जैसे क्या कहले रहा तू पहिले ये हमारा आई रे जो बड़ा गोल गोल पुआ एकटा 3-4 बार मार भनिया गोल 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 कइले बनी का जिनकर मुंहवा में बनाई तोर माई बड़ा मस्त बनैले रहली रे चम ये बतिया पहिले कहले रहा मन कर है दबा के मार कैसे पोरा जब ना क्या खा लो तू बाबूजी काहे मारला ह अरे अब वे कहा था ये जो गोल गोल बना चला कि पुआ बनाऊ अरे हमरा भुला गइल रे और कुल बात याद रहे त के ए सवारिया रहे हौ रहे अरे गइला नहीं आना समधिया ना तो समधिन बनैले रहली मस्त या तेले में छाछ छलिया ता आईनी रास्तवा में मस्त ढेकार आवत रहला तल तू को मिला एगो कहता तो बिजली था पे वही में घबरा गई हमरा बुझाइल हमरा के समधिन हुए काले बाड़ी फिर औरी आ गई नहीं देखो कहता बाबा हो ऑर्केस्ट्रा होत रहे ओले सवारिया जैसा लागे हमरा बुझाइल ओकर माई हुए काले बाड़ी तब बस उगे याद पड़तनी उहे दोनों बतिया रटा तनी कि कवन सी काले बाड़ी जाला उहे पकड़लन के बात सुने ओकन के त जी में कोनो काम ना रहेला उहे बतिया तब बस हमरा घबरा गई बा कि कवन सी काले राली गोल गोल कवन सी का काले पुआ आ उहे पुआ त हमरा बुझाता कि सवारिया जैसा लागेल उहे बतिया तब के लागेल इतना ना हम कुल याद रहला पुआ भुला गइल ह कहते तनियो के बनाव रे बड़ी मन कइले बचा भौजी कइल भौजी जाऊ बोला तनी देखा तनी खिसिया खला चल कह दो के बनाओ मस्त बना एकदम पुआ बनाओ पूरा है ना चला तन जल्दी तन मन कदल बा एकदम हे पतावा साला हमरा याद नहीं ना साला कुन का चक्कर में घबरा गई नहीं पतोइया से झगड़ा हो गई हाँ, हमरा उ याद रही तो पहले ही कह देला